स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से। आप लोग के बता दी कि पावर स्टार पवन सिंह और प्रियंका सिंह के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त वीडियो गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा राजस्थानी घाघरा। ये गाना के वीडियो के भोजपुरिया दर्शक लोग काफ़ी लंबा समय से इंतजार कर रहल बा लो, और जितना भी भोजपुरिया दर्शक लो ई गाना के वीडियो के इंतजार कर रहल बा लो, ओ लोग ला बहुत बड़का खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ए गाना के वीडियो के शूटिंग कंप्लीट हो गईल बा, जौना के कुछ फोटो आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ई गाना में पावर स्टार पवन सिंह जी फिर से एक बार नया और अनोखा अंदाज में नजर आई हैं, और साथ ही में पावर स्टार पवन सिंह के साथ अनीशा पांडे जी नजर आई हैं, जे कि आदि शक्ति के हर एक वीडियो में नजर आ रहल बाड़ी, और भोजपुरिया दर्शक लोग उनका के काफ़ी ज़्यादा पसंद कर रहल बा। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप लोग के रिपोर्ट कैसन लागल, और कितना भोजपुरिया दर्शक लोग ई गाना के वीडियो के बहुत ही बेसब्री से इंतजार कर रहल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप लोग के पसंद आयल हुई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी, और चैनल पर नया बानी तब भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर वीडियो के नीचे दिहल लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली, और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे, जैसे कि आपके भोजपुरी के सभी खबर सबसे पहले मिल सके।